सरगुजा पुलिस ह फरार अपराधी मन बर चलात हवे एक विशेष अभियान। 30 झन फरार आरोपी मन ला करे गे हवे गिरफ्तार। सरगुजा जिले में निगरानी शुदा बदमाश अउ दूसर अपराधी मन बर ऑपरेशन ईगल 2 चलाए जात हे। ए विषय म सरगुजा के पुलिस अधीक्षक सुनील शर्मा ह बताइन कि पाछू कुछु बछर म जउन भी अपराधी घटना होए हे, ओमा फरार आरोपी मन के तलाश बर स्थायी वारंट जारी करे गे हे। पुलिस अधीक्षक ह बताइन कि अभी तक के 44 स्थायी वारंटी मन ला गिरफ्तार करे जा चुके हे। उहें, चार दूसर वारंटी मन ला घलो हिरासत म ले गे हे। एकरे संगे संग ए सब वारंटी मन ला गिरफ्तार करके आज अदालत के सामने पेश करे गिस, जिहां ले उनला न्यायिक रिमांड म जेल भेज दे गिस हे। पुलिस अधीक्षक ह बताइन कि आठ अपराधी मन ला उनकर गंभीर अपराध ला देखत हुए जिला बदर के कार्रवाई घलो करे जात हे। संगे संग वाहन चेकिंग के मामला में भी करीबन 100 गाड़ी के जांच करके जेमा दस्तावेज के कमी पाए गिस हे, ओमन के गाड़ी चलाने वाला अउ गाड़ी मालिक के खिलाफ घलो कार्रवाई करे गे हे। कल से ही अभियान चला के कार्रवाई की जा रही है, क्योंकि चुनाव एकदम समीप है। तो इसमें हमने ऑपरेशन ईगल 2 चलाया, जिसमें 44 जो 12-13 साल से कुछ कुछ पेंडिंग थे, जो अपराधी भागे हुए थे, वैसे अपराधियों के विरुद्ध जो वारंट थे उनको तामील कराया गया। उन अपराधियों को गिरफ्तार करके न्यायालय के समक्ष प्रस्तुत करके उनको जेल भेजा गया है। इसके अलावा कल रात हमने सघन तौर पे पूरे ज़िले में वाहन चेकिंग ड्राइव चलाया था। इस ड्राइव के दौरान कुल 95 वाहनों पे कार्रवाई हुई, जिन्होंने जो नियमों का उल्लंघन कर रहे थे या कुछ तरह की उल्टी सीधी गतिविधि कर रहे थे, ऐसे लोगों पे। इसके अलावा 107(51) के तहत कार्रवाई की गई, ऐसे गुंडा तत्वों को जेल भेजा गया है। 107(16) धारा के तहत ऐसे मामले जिनमें शांति भंग होने की संभावना है, वैसे मामलों में 107(16) के तहत उनको कार्रवाई की गई है, प्रिवेंटिव एक्शन लिया गया है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।